लोके जेवण तर खूप होते मुका पिंड दर्द কেনটা করমু কেনে করে জু চালো কিনা করে জু কাকে করমু গাঁতি তো সব ছুয়া মনে তো ঘরে ঘরে খিসন ঘরে ঘরে খিসন চলো দেখো দোকান দোকান যাউছন বলেন পিলে রে তোকে মগা তো 1000 লোক মনে না মানে চলে ধর মুদা जोधेश्वर हां आरु पिंटू तो हां आरु राजगुडे चल जू सब लोग नहीं दिसबा केनता करमा छन को काल के देखमा चल काल के देखमा तो ना नुरबो देखलो वाला कॉल करबो ने ठीक अछि हला नंबर दिसे तो सब पिटबो ओ पिटबो जे मारी दिबा सब दिछो चला काल के पिटबो काल के पिटबो ठीक अछि चलो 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 चलो